संत बाबा घासीदास रहे तेन कहे नांगिन। हाँ जी। तैं तो लोग जाबे। हाँ। लेकिन तोर आने वाले वंश मन ला तैं चेता देबे। अच्छा जी। आज मैं रहेंव अउ मोर सामने में तैं बुधारू ला काटे। काट दिए। त आज मैं रहेंव त बुधारू ला मैं जिंदा कर लेंव। अउ बुधारू ला मैं बचा लेंव। हाँ। अगर बुधारू के जगह में अउ कोनो लइका होतिस, हाँ जी, या कोनो सियान होतिस, अउ वो जगह मैं नइ रहितेंव त का होतिस? ओकर मृत्यु हो जातिस। वो तो ये दुनिया ला छोड़ के चले जातिस ना। हाँ। तो अइसन काबर गलती काम करत हव? हाँ जी। तैं कसम खा। अच्छा। कि हम कोनो ला चाबन नहीं, हाँ, डसन नहीं। काबर कि ये जंगल में एक दिन नाम के मेला लगही ना। मेला लगही मोर। अउ वो नाम के मेला में संत महात्मा, ऋषि मुनि, ज्ञानी लोग लइका धर के आही, आही। छोटे छोटे बच्चा धर के आही। मोर संत मन हा। अउ अइसने वो दिन तोर वंश मन हा करही, हाँ, तो मोला बदनाम दिही। बदनाम हो जाही मोर। तो ए काम ला मैं तोला नइ करन देंव। हाँ। जब तक तैं कसम नइ खाबे, तब तक मैं तोला लोक नइ पहुंचांव। मैं मुक्ति नइ देवंव। दोनों हाथ जोड़ के नांगिन कहे, बबा, हाँ, तैं तो मोला भर कहत हस। हाँ। मैं कसम खावत हंव, हाँ जी। मैं प्रण करत हंव, ये जंगल में जतका भी जीव हे, हाँ जी। शेर, चीता, कोलिहा, हुर्रा, बाघ, भालू, हाँ। जतका भी जहरीला से जहरीला कहूँ चांटी भी होही बबा, अच्छा। वहू नइ रहय। नइ रहय। अउ उहू में कतका दिन, तोर मेला लगे के पहिली 15 दिन पहिली भाग जही बबा। बाबा जी। अउ मेला हो जही, अउ 15 दिन बीत जही, तेकर बाद ले भले आही। हाँ। अगर एक आध झन ह कहूँ रुक जही ना, हमें छूट जही ता। ओकर जुबान ह बंद हो जही बबा। वाह, वाह जी। अउ मैं तोर वंश ला कोई प्रकार के दावा धक्का नइ आवन देवंव कहे जी। पुरस पिता रहय तो नांगिन के बात ला मान लेथे भइया। अउ अपन हाथ ला नांगिन के मस्तक में रखे हे। रखे हे। अउ वहां पर में नांगिन ह तो सीधा लोक सिधार हे। लोक सिधार गे। बोल बाबा घासीदास की। जय।